मदजी भरिसां चोरनि ॻोठाणनि विच में मुकाबलो, ॻोठाणनि मुड़सी करे हिकु चोर खे पकिड़े पुलिस हवाले करे छडि॒यो गोठणनि पारां सोगो कयल चोर खे पुलिस अणजातल हंध मुंतिल करे मौक़फ़ ॾियण खां इनकार करे छॾियो मदे जी वेझो ख़ुदा बख़्श बि गुज़र राति छह अणजातल चोर गोठाणे मोहम्मद पनाह बिरोही जे घर में घिरी ॿ में हू चोरी करे फरार थी रहिया हुआ घरी सुजाॻ थी पिया जिन गोठाणनि जे मदद सां चोरनि जो पीछो करे खाउन में हू छॾाए हिकु चोर साईं दाद ख़रूस खे सोगो करे सख़्तु मारपुट करण बाद मद जी पुलिस हवाले कयो आहे जॾहिं त बाक़ी चोर फायरिंग कंदा मौक़े तां फरार थी वञण में कामयाब थी विया ॿिए पासे मद जी पुलिस गोठण

रातियूं गुज़ारण ते मजबूर बणियलु आहिनि वरी जोखियो कावेश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम मदे जी